यही वस्सलातु अला नबीह वल वज़्न वल फ़ज़्ल वल अदल वन नज़्म वल अज़्म बिल जज़म बिवहदतिही बिकिब्रियाइही बिसुल्तानिन व बिइअलानिन व बिइत्क़ानिन व बिईमानिन व बयानिन फी फ़ुरक़ान वहदहु ला शरीक लहु वहदहु बिवहदतिन मुवह्हिदन बिवहदतिन मुवह्हदन बिवहदा वहीदन व अहदन बिला मुददिन व जुददिन व नुसबिन व वस्फिन फिल कमाल ला शरीक लहु वला नज़ीर लहु वला मुशीर लहु वला मिस्ल लहु वला मिसाल लहु वला कुफ़ुव लहु वला नज़ीर लहु वला मुशीर लहु वला शरीक लहु वला जलद बलद वलद जसद रुस व जुज़ व उज़्म नुज़ वला जज़्ब वस्फ़ ऐब ताब बैत ख़स्मला व नशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु ونشهد أن سيدنا وسندنا ومعصومنا ومنظومنا ومقصودنا أجدر الخلق جديرنا أعظم الخلق وأنور الخلق وأكمل الخلق وأشرف الخلق وأجمل الخلق وأحسن الخلق من الحسن والعدارة والهداية والحكاية والعناية أعلانا وأجلانا وأتقانا وأجهدنا وأزهدنا وأكبرنا وأخطرنا أحمد أنور أجدر أوسق أنور أجمل أكمل له ثم نشهد أن حبيب ربنا وصمدنا محبوب جدلنا ونزلنا إيماننا مبين فرقاننا هادي سبيلنا رونق جدراننا هو عدوة نظمة قدوة رتبة أسوة حسنة وبدلائله القاهرة الغالبة الظاهرة الباطنة سعيد إلى سدرة المنتهى في ليلة المعراج كشف الدجى ثم دنا ثم دنا ثم دنا فتدلى فكان قاب قوسين أو أدنى فأوحى إلى عبده ما أوحى. وقال الله تعالى في مقام آخر أقيموا الصلاة وآتوا الزكاة واركعوا مع الراكعين. وعن عبد الله بن عمرو رضي الله تعالى عنهما قال كنا جلوسا عند رسول الله صلى الله عليه وسلم فقال النبي صلى الله عليه وسلم حبب إلي من الدنيا ثلاث الطيب والنساء وقرة عيني في الصلاة. فقام أبو بكر رضي الله عنه فقال صدقت يا رسول الله حبب إلي من الدنيا ثلاث النظر إلى وجه رسول الله وأن يكون بنتي في بيت رسول الله وأن يكون إنفاق مالي على رسول الله
फ़क़ाम उमर रज़ियल्लाहु अन्हु फ़क़ाल सदक़्त या अबा बकर हुब्बिब इलय्या मिनद्दुनिया सलासुन अल अम्रु बिल मारूफ वन्नहयु अनिल मुनकर वस्सौबुल खलक़। फ़क़ाम उस्मान रज़ियल्लाहु अन्हु फ़क़ाल सदक़्त या उमर हुब्बिब इलय्या मिनद्दुनिया सलासुन इश्बाउल जियान व किस्वतुल उर्यान व तिलावतुल कुरान। फ़क़ाम अली रज़ियल्लाहु ताला अन्हु फ़क़ाल सदक़्त या उस्मान हुब्बिब इलय्या मिनद्दुनिया सलासुन अज़्ज़र्ब बिस्सैफ़ वस्सौमु लिस्सैफ़ वल खिदमतु लिज़्ज़ईफ़। सदक़ल्लाहु व सदक़ रसूलुहु नबियुल करीम व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इन्नल्लाहा व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। जेके जागो था बा आवाज़ बुलंद मुझे महबूब साईं जी ज़ात ते दुरूद पाक पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व सल्लिम तस्लीमन दाइमन अबदन अबदा। अल्हम्दुलिल्लाह। आज 9 मार्च सन 2023 बमुताबिक 16 शाबानुल मुअज़्ज़म 17 जी रात सन 1444 हिजरी बाबरकत रात खमीस जो ॾींहुं जुमे जी रात अवां जे ॻोठ मुग़ल कलवड़ जे इन बाज़ार जे अंदर हजरत मौलाना साईं फजलुर रहमान साहब जिन जे बार बार राब्ते सां बहु निसार अहमद बहु गुलाम रसूल कलवड़ साहिबान बहु अरबेलो मीरानी साहब बहु नासिर हुसैन कलवड़ साहब ऐं जुमला जमात हिन ॻोठ वारनि नौजवाननि सभिनी जी सिक भरी दावत ते सालाना बाबरकत महफिल में अल्लाह ताला हिन चौंक ते ॿियों दफ़ो क़ुरान ॿुधाइण जी रब साईं सआदत नसीब कराई आहे। परे निकतल हुयमि जलसनि जे प्रोग्रामनि में रब जी महिरबानी थी जो रब साईं आख़िर में पहुचायो। बहु मौलाना फज़लुर रहमान जो हुकुम हो तो सैयद आख़िर में अचे दुआ सैयद जी थे तव्हां भी मग़रिब खां वठी आलमनि जा दीदार कया आहिनि अल्लाह जो क़ुरान ॿुधो अथव एड़ी मजलिस में वेठा हो जो अल्लाह ताला तव्हांजा गुनाह भी शाणे तो अर्शन ते दर्जा भी बुलंद थो करे। रात जो काफ़ी हिस्सो गुजरी चुको आहे रात जा 11:30 थियनि था इंशाअल्लाह 12 बजे ताईं साथ ॾियो त पोइ दुआ घुरंदासीं। हिकु आयत पढ़ी आहे हिकु हदीस पढ़ी आहे दुआ आहे त अल्लाह ताला हिन आयत जो ऐं हदीस जो मतिलबु सम्झाइण जी तौफ़ीक़ बख़्शे ऐं हिन जलसे जे सदके अल्लाह ताला क़ब्र क़यामत में महशर में महबूब जी शफ़ाअत नसीब फरमाए। अल्लाह जे रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मजलिस हुई सहाबा चौधारी वेठा हा ऐं मुंहिंजो महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सहाबा जे विच ते ईअं वेठा जीअं सतारनि जे विच में चोॾींहं जो चंड विहंदो। पोइ मुंहिंजे महबूबन करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो सहाबियो मां मोहम्मद पाक के सॼी दुनिया में 3 शयुनि सां वधीक प्यार आहे 3 शयूं मां मुस्तफ़ा के ॾाढी पसंद आहिनि। ज़िले घोटकी जा मुसलमानों का वडेरे जी पसंद आ का भोतार जी पसंद आ का सरदार जी पसंद आ का खान जी पसंद आ का चौधरी जी पसंद आ का मुर्शिद जी का सैयद जी पसंद आ। अचो त तव्हांखे महबूब साईं जी पसंद ॿुधायां जेका महबूब जी पसंद चो उहा असांजी भी पसंद उहा असांजी भी छो त के उर्दू में शायर चयो न शाहिद उस पे हुआ गे कलाम खुदा मुस्तफा की रजा गे खुदा की रजा। थकल हो सुभान अल्लाह डरी था मां तव्हांजे करे 3-4 वाइज़ करे पोइ बि पहुतो आहियां ॾाढा जो सुभान अल्लाह। शागिद उस पे हुआ गे कलाम खुदा
मुस्तफा की रजा है खुदा की रजा। अपने महबूब से रब ने फरमा दिया, अपने महबूब से रब ने फरमा दिया, जो तुम्हारा नहीं वो हमारा नहीं। हशर के दिन भी वो सबके काम आएंगे, कौन गे जिसको उनका सहारा नहीं। अल्लाह जो नबी तो फरमा माके सजी दुनिया में टे शयूं पसंद। साहबा जो से केड़ियूं शयूं फरमाए, हुब्बिब इलैया मिनद दुनिया सलासुन अतीब। पेरे नंबर ते सजी दुनिया में मां अल्लाह जे रसूल के खुशबू पसंद आ। ता भी खुशबू हणंदा हो न, जुमे जरी ईद जरी नवा कपड़ा पाइंदा हो, जलसन में ईंदा हो त आलिम ईंदा, बुजुर्ग ईंदा, सैयद ईंदा, भाकुर पाइंदा से, दुआऊं वरदा से, कपड़न के खुशबू हणंदा हो। पर यारो तवां सा पन्नो आकिल घोट की सखर जे दुकानन जा अतुर अंबरों सेंट जी शीशी हणंदाऊं, ईद ते नवन कपड़न के खुशबू हणंदाऊं, नबी जी सुन्नत आ। पर यार तवां असांजी खुशबू 5 मिनट हलंदी आ, कपड़न में 10 मिनट हलंदी आ। और आमिना जे लाल जा साहबा हजरत उमर जेड़ा जवान चवन था, असा भी कपड़न के खुशबू हणदासे। पर जैसी ताई मदीने वारो साईं असा वटो त अल्लाह जो कसम के दुकान तो खुशबू खरीद न कईसे। असा आमिना जे लाल महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो पसीनो पगर खणी पांजे कपड़न के हणदासे। हजरत उमर तो चे असा जे कपड़न में नबी जे पगर सा एडी खुशबू ईंदीगी, एडी खुशबू हलंदीगी, जो जैसी ताई असा जा कपड़ा गरी फाटी खत्म न थींदा हा, तेसी ताई मिठे मोहम्मद जे पगर जी खुशबू न वेंदी। फिक्र जन्नत में भी ऐसी खुशबू नहीं, जैसी खुशबू नबी के पसीने में है। बे नंबर ते मुझो साईं तो फरमाए वन्निसा, मां अल्लाह जे नबी के घर वारियूं पसंद आइन। तां के भी घर वारियूं पसंद आइन ना? जंहिंजी शादी थियल आहे उहो ॻाल्हाए। घर वारी से मोहब्बत या नबी जी सुन्नत। हाँ सही, यो प्यार नबी जी सुन्नत। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम त पंहिंजी घर वारिन जी ओभर भी पियंदा हा, ता करे न पीती होंदी, साईं पियंदो। हाँ साईं फरमाइंदो, आयशा पानी त खणी आ, अम्मा आयशा पानी खणी आई, मुझो साईं तो फरमाए सिद्दीका अवल तू पी त पो मां मोहम्मद पिया। वाह मुझी अम्मा आयशा, सजी दुनिया सिकंदी आ त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ओभर पियाऊं। पर मुझो महबूब तो चवे आयशा मां सिका तो त तुंजी ओभर पिया। न गलाइंदो कर अम्मा आयशा के मता खुदा कब्र में शिकिल न फेराए छड़ई। सिद्दीक़ अकबर की बेटी को नबी के घर खुदा लाया। पोया सुभान अल्लाह गंदा कर। सिद्दीक़ अकबर की बेटी को नबी के घर खुदा लाया। वाह मुकद्दर मेरी अम्मा, नबी का संग तूने पाया। तेरे बिस्तरे पर जी अम्मी जिब्रील कुरान लाता था। अरे जालिम मुझी अम्मा आयशा के न गलाई जाए, जे बिस्तरे ते जिब्रील भी अल्लाह जो कुरान खणी दो। मुझी अम्मा आयशा के घट वध न गलाई जाए, जे घर में जिब्रील भी अल्लाह जा सलाम खणी दो। केर मुझी अम्मा आयशा जेके मदीने जे मीर चयो आयशा डंदन त खणी आ। मुझे साईं जी आखिरी टाइम मां 63 साल उम्र, जिस्म में ज़ोफा कमजोरी आ। अम्मा आयशा डंदन खणी आई। साईं जन फरमायो सिद्दीका हिन डंदन के पंहिंजे वात मुबारक में चबाड़े चबाड़े नरम करे पो मुखे दे। अम्मा आयशा नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो आखिरी टाइम मां 12 रबीउल अव्वल जो डी आ। अम्मा आयशा पंज हुजूर साईं जो डंदन पंहिंजे वात मुबारक में चबाड़े चबाड़े नौजवान बीबी आयशा नरम करे
साईं के चेदी साईं 2 मिनट इंतजार कयो त धोई अचा दंदणो धोई अचा छो त मुंहिंजो वात ॿियो वा तव्हांजी नबूअत वारो वात आला मुबारक मथे आ साईं 2 मिनट धोई अचा सही ता तकिए ते विहाणे ते आराम क्यों मां धोई अचा पाण फरमान आयशा धोइण जी जरूरत कोने उम्मत के सबक ॾियां त नबी के पंहिंजो घर वारियूं केॾियूं प्यारियूं तुझे वात जो चबाड़ल इस्तेमाल थियल डंदड़ मां मोहम्मद बग़ैर धोइण जे पंहिंजे नबूअत वारे वात मुबारक में रखण जे लाइ तयार एड़ी आयशा के गारियूं था दियो घट वथा गलायो सिद्दीक़ अकबर की बेटी को नबी के घर खुदा लाया वाह मुकद्दर मेरी अम्मा नबी का संग तूने पाया तेरे बिस्तरे पर जी अम्मी जिब्रील कुरान लाता था मेरा का तैयबा का लक़ब देकर मदनी मुस्कुराता था कि तुम उम्मत की अम्मी को नबी प्यारे ने फरमाया था तू अम्मी आप अच्छी गे तेरा बाबुल भी अच्छा गे तू अम्मी आप अच्छी गे तेरा हुजरा भी अच्छा गे तू अम्मी आप सच्ची गे तेरा बाबुल भी सच्चा गे ये सच्चों का घराना था ये पाकीज़ा घराना था खुदा को तब तो पसंद आया बे नंबर ते महबूब साईं के घर वारियूं पसंद मुड़स नंढो हुजे कुंवार वडी हुजे घर कीअं हलाइबो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को सिखो असांजे अल्लाह जे रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी पहिरीं शादी थी त मुंहिंजे साईं जी उम्र हुई 25 साल घणा साल 25 साल हाणे भी जेको 25 सालनि जी उम्र में अचे फुल जवानी आहे इनखे शादी करायो कुंवारनि जे लाइ ॻाल्हायां थो छोरो 25 सालनि जो थे इन जो निकाह करायो हुजूर जी सुन्नत असां वटि वरी चवंदे पहिरों नौकरी पो टोकरी पो छोकरी ते सीधे मथो अछो थी वञे और कुरान को पुछो कुरान तू ॿुधाए अवल नौकरी ॻोल्हूं पो टोकरी पो छोकरी कुरान तो जे न पुछूं कुरान तो जे व अनकिहुल अयामा मिनकुम वस्सालिहीन मिन इबादिकुम इन यकूनु फुकरा ये आयत कुमारन जे हक में आ ॾाढा जो सुभान अल्लाह ओ इने वडी सुभान अल्लाह कही आ अल्लाह ये आयत ता कुमारन जे हक में आ रब तो चे ओ अबू अम्मा परेशान न थियो त छोकरे के नौकरी गोले दिया पो छोकरी नेका पो नाना रब कुरान में चे तो के आसूदे थियण जो शौक़ आ त मां अल्लाह तो कुरान में वजीफो ॾियां अल्लाह जो वजीफो कच्चो कन पक्को पक्को ही पक्को अञा असां मौलवियुनि जा वजीफा हेठ मथे थी था सघनि तावीज़ बाक़ी रब जी ॻाल्हि पक्की आहे रब तो जे करे के आसूदे थियण जो शौक़ आ जंहिंजी दिल चवे त हिकु दुकान आ ॿ दुकान थियनि 5 जरेब ज़मीन 10 जरेब ज़मीन थे खीसा खाली न अञा भरजनि जंहिंखे आसूदे थियण जो शौक़ आ मां अल्लाह जो हुकुम थव पंहिंजी औलाद के वक्त ते शादी करायो मां रब तव्हांखे आसूदो करे ॾींदोमांव अल्लाह तो चवे शादी कयो तव्हांखे मां आसूदो कंदुसि इन यकूनु फुकरा फकीर हो गरीब हो अनकिहुल अयामा निकाह कयो युगनिहुमुल्लाह मां खुदा जो वायदो आहे कुरान में आसूदो कंदो असां कुरान ते हलूं नी जीअं कुरान चवे छो त ॿार ॼमंदा बुख जे करे तुंहिंजो बच्चो घर में रणियूं कंदो पो ॿार जे रोवण ते मां अल्लाह जी रहमत के जोश अची वेंदो मां अल्लाह उन घर में वटे वटे में दाणे दाणे में बरकत करे छॾींदोमांसि मां अल्लाह के रोवण तांजो ॾाढो वणंदो आहे रोवण तांजो ॾाढो वणंदो आहे अम्मा आयशा जो भी अल्लाह के रोवण वणियो
अम्मा आयशा जा भी गोड़ा रब के वणी विया छो त बिन कतरन जी अल्लाह वटि वॾी क़ीमत आ। हिकु उहो कतरो जेको जिहाद फी सबीलिल्लाह में शहीद मुजाहिद जे जिस्म मो खून जो कतरो रत निकरंदी आ। नबी से फरमायो मुजाहिद जो शहीद जो गाज़ी जो खून अञा ज़मीन ते किरंदो ही ना आहे त रब अगे ही बख्शिश जा ऐलान करे छॾींदो। अल्लाहु अकबर। ऐं ॿियो कतरो जेको अल्लाह जे खौफ में पंहिंजा गुनाह यादि करे रब जे दर ते रोईंदो आ। रब तो फरमायो न बाने जा गोड़ा अञा ज़मीन ते किरंदा ही ना आहिनि। वकान अल्लाहु गफूरर रहीम, मां बख़्शे छॾींदोमांसि। रोवण सिखो अल्लाह जे नाले ते, रब जी याद में सिखो पंहिंजा गुनाह यादि करे। नबी से फरमायो रोवण नथो अचेव त रोवण जी सूरत ठाहियो। अकेलो वेही करे तहज्जुद जी नमाज जे लाइ उथो, कमरे में पंहिंजा गुनाह यादि करे रोवण जी सूरत ठाहियो। अल्लाह तव्हांजे रोवण जी सूरत खे ॾिसी बि माफ़ करे छॾींदा। रोवण सां दिलि पाक थींदी आहे रब जे नाले ते। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो रोईंदा कयो दिल तो कट गुनाह जी लगी वेंदी। तॾहिं त अम्मा आयशा भी नबी सां जी जुदाई में 40 ॾींहं रुनी हुई। बिस्तरे ते रब के चवे पई मुंहिंजा मौला ज़ालिमन मुझे मता तो मत हइया। ओ मुंहिंजा अल्लाह मूंखों अॻ में भी हिकिड़ी औरत हुई जंहिंजो नालो बीबी मरियम हुयो, जंहिंजो ज़िक्र कुरान में जंहिंजे नाले ते रब सूरत मरियम लिखाई थी कुरान में, उन जे मथों भी इल्जाम लगो हो तो मत लगी। पो बीबी मरियम रुनी त पो उन जी पाक दामनी जी शाहिदी हजरत ईसा नबी पींघे में ॾिनी। क़ाल इन्नी अब्दुल्लाह। अॼु तव्हांजे ॻोठ में क़ुरान जी रहमत जो मींहुं थो वसे। क़ाल इन्नी अब्दुल्लाह आतानियल किताब वजअलनी नबिया वजअलनी मुबारकन ऐनमा कुन्तु व औसानी बिस्सलाति वज़्ज़कात मा दुमतु हय्या व बर्रम बिवालिदती व लम यजअलनी जब्बारन शक़िया वस्सलामु अलैया यौम वुलिदतु व यौम अमूतु व यौम उबअसु हय्या। लगी मरियम पे जब तोहमत कम सन ने गवाही दी, मेरी बारी पे क्यों मौला चुप तेरी खुदाई है। जणो अम्मा आयशा रब के इं पी चवे मौला मुझो वारो आयो, तुझी शाहिदी खामोश आ। हालांकि तफसीर लिखन था त काबतुल्लाह भी चवे पयो रब मूंखे हुकुम कर त मां भी ॻाल्हायां त मिठो मोहम्मद भी पाक आ, आयशा भी पाक आ। पर रब काबतुल्लाह के चयो तू न ॻाल्हाए। ज़मज़म जो खूह पियो चवे रब मां ॻाल्हायां पाक दामनी ला। रब चयो ना ना। हिजरे असवद जो पत्थर पियो चवे मां नबी सां जे घर जी पाकाई जी गवाही ॾियां। मकाम इब्राहिम जो पत्थर पियो चवे मां ॻाल्हायां। उहद जबल पियो चवे मौला मां गवाही ॾियां। नबी जे सीने तो बार लहे। रब चयो कोई न ॻाल्हाए, नामूसे रिसालत जो मसलो आ, खत्मे नबूवत जी इज्जत जो मसलो आ। मुझे महबूब ते जेको आंगुर खणंदो ॿियो कोई न ॻाल्हाईंदो, मां अर्श वारो रब पाण ॻाल्हाईंदुसि। तॾहिं त हिकिड़े ज़ालिम चयो शल तुझा हथ भजन। अल्लाह क़यामत ताईं कुरान में उनखे लानती करे छॾियो। तब्बत यदा अबी लहब व तब। अबू लहब तुझा हथ भजन, मुंहिंजो सोनो पाकन में पाक आ। हिकिड़नि चयो त नऊज़ बिल्लाह मजनू आ। अल्लाह कुरान मोकिलियो नून वल क़लम वमा यस्तुरून मा अंत बिनिअमत रब्बिक बिमजनून व इन्न लक लअज्रन गैर ममनून व इन्नक लअला खुलुकिन अज़ीम।
अम्मा आयशा रोए थी चे तो लगी मरियम पे जब तोहमत कमसन ने गवाही दी। मेरी बारी पे क्यों मौला चुप तेरी खुदाई है। हरम मेरा वीरान हुआ या रब्बा तुझे क्यों न रहम आया। घोटकी जा मुसलमानों सैयद हबीबुल्लाह शाह जो ज़मीर तो चवे जनो अल्लाह सही बीबी आयशा के ही पे चवे नरो आयशा वो तो मरियम थी तू तो आयशा है। वो तो मरियम थी तू तो आयशा है। तेरा ऊंचा मकाम आयशा तू जितनी शान वाली है वड्डा उतना गवा आया। क़ाल हाज़ा सुब्हानक हाज़ा बुहतानुन अज़ीम। 40 ॾींहंनि खां पोइ इहा आयत लथी 18 सिपारे जूं 18 आयतूं लथियूं। अम्मा आयशा जी अमड़ निकिरी आई ख़ुशीअ में पंहिंजी न्याणीअ खे चई जल्दी कर नबी साईं जो थोरो मन अलाह तुंहिंजी पाक दामनी जी गवाही ॾिनी आहे। बीबी आयशा छा चयो अमड़ खे ख़बर थी अम्मा जॾहिं मुंहिंजे मथो तोहमत लॻी तूं काविड़जी वई आहे तूं त दर जो कमरो ई बंदि करे छॾियो दरवाज़ो बंदि करे छॾियई मुंहिंजो मुंहुं न पई ॾिसे। बाबा साईं काविड़जी वियो मूंखे सलाम जो जवाब न पियो ॾे महबूब जे सीने में बार हो। अम्मा हिकिड़ो ई त हुयो जंहिं मुंहिंजो साथ ॾिनो आहे। अम्मा आयशा पक्की वाह ॿियाणी पक्की मोह ॼाणी चई ॿियनि जो थोरो न मञींदुमि पहिरियों अलाह जो थोरो मञींदुमि। जै कोर्ट में मां जै कोर्ट में भी आयशा थी केस दाखिल कियो न उन कोर्ट मुझो हल करे छॾियो। हालांकि 40 ॾींहनि खां पोइ मुसल्ले ते नबी से गॾु वेठा अम्मा आयशा जे दिल ते चवेस पई महबूब खे भाकुर पाया। 40 ॾींहनि जी जुदाई जणो 40 सालनि जी जुदाई आहे पर पंहिंजी दिल खे चए आयशा तकड़ न कर तुंहिंजो केस अञा मथी कोर्ट में आहे अञा ओॾो जवाब न आयो आहे। ये आयतूं लथियूं अम्मा आयशा सजदे में गिरी पई। सजदे में रब साईं के केड़ा लफ्ज थी चवे ओ मुंहिंजा अल्लाह 40 ॾींहनि खां पोइ मुंहिंजी पाक दामनी ॾिनई गवाही। रब मूंखे रोई रोई मुसलो आलो करे छॾियो न मानी पी वणे न पानी कमज़ोर थी वयम ॾाढी रुनी आ भला मूंखे न गोड़नि जी क़ीमत बि त ॾे इन्हनि गोड़नि जो मूंखे बदलो बि त ॾे। अल्लाह फरमायो आयशा अच त कीमत ॾियाए नरो आयशा तेरे रोने का मैं ऐसा मोल पा दूंगा। मोल माना कीमत मोल पा दूंगा कयामत तक तेरे हुजरे में मैं मदनी को सुला दूंगा। जुदाई घणनि ॾींहनि जी ॻाल्हायो जुदाई 40 ॾींहनि जी पर साथ क़यामत ताईं साथ सजी जिंदगी। आयशा तू त चवे थी त 40 ॾींहनि जी जुदाई थी आ 11 हरम पाक 11 हुजरा सभिनी के कटे आयशा मिठो मोहम्मद क़यामत ताईं तुझे घर में तो सुमारिया। रुगो सोनो मोहम्मद न पर तुझो बाबो अबू बकर भी भाकुर में तो सुमारास। रुगो अबू बकर न पर आयशा जने तुझे मतो तो मत लगी हिकड़ो ही तो हुयो सहाबा में बुर्दबार जे पंहिंजी तलवार म्याण मो कढी हिय गजगोड़ कंदे चे खबरदार जेको नबी जी घरवारी आयशा के घटवत गलाइंदो मां उमर सिसी धड़को धार कंदो मास। आयशा जे तुझे करे जोश में उथी करे मुनाफिकन के तारा देखारे तलवार देखारी वो सुनो उमर भी तुझे घर में दो सुमारा नबी जे भाकुर में। अल्लाह अकबर। अम्मा आयशा ने हजरत उमर न्यापो कयो अम्मा जाए त तुझी आ पर जे इजाजत दे त तुझे घर